श्री लक्ष्मी नारायण कवचम्। श्री भैरव उवाच अधुना देवी वक्ष्यामि लक्ष्मी नारायणस्य ते कवचं मंत्रगर्भं च वज्रपञ्जरकाख्यया। श्रीवज्रपञ्जरं नाम कवचं परमाद्भुतम् रहस्यं सर्वदेवानां साधकानां विशेषतः यं धृत्वा भगवान् देवः प्रसीदति परः पुमान् यस्य धारणमात्रेण ब्रह्मा लोकपितामहः ईश्वरोऽहं शिवो भीमो वासवोऽपि दिवस्पतिः सूर्यस्तेजो निधिर्देवी चन्द्रमार्ताकेश्वरः वायुश्च बलवान् लोके वरुणो यादसाम्पतिः कुबेरोऽपि धनाध्यक्षो धर्मराजो यमः स्मृतः यं धृत्वा सहसा विष्णुः संहरिष्यति दानवान् जघान रावणादीश्च किं वक्ष्येऽहमतः परम् कवचस्यास्य शुभगे कथितोऽयं मुनिः शिवः त्रिष्टुभ छन्दो देवता च लक्ष्मीनारायणो मतः रमा बीजं पराशक्तिस्तारं कीलकमीश्वरी भोगापवर्ग सिद्ध्यर्थं विनियोग इति स्मृतः। ओम अस्य श्री लक्ष्मीनारायण कवचस्य शिवहरिषिः त्रिष्टुभ छन्दः श्री लक्ष्मीनारायण देवता श्रीं बीजं ह्रीं शक्तिः ओम कीलकम् भोगापवर्ग सिद्ध्यर्थे पाठे विनियोगः। पूर्णेन्दुवदनं पीतावसनं कमलासनं लक्ष्म्याश्रितं चतुरबाहुं लक्ष्मीनारायणं भजे। ओम वासुदेवोऽवतु मे मस्तकं शशिरोरुहम् ह्रीं ललाटं सदा पातु लक्ष्मी विष्णो समन्ततः हसः नेत्रेवताल्लक्ष्मी गोविन्दो जगतां पतिः ह्रीं नासां सर्वदा पातु लक्ष्मी दामोदरः प्रभुः श्रीं मुखं सततं पातु देवो लक्ष्मी त्रिविक्रमः लक्ष्मीकण्ठं सदा पातु देवो लक्ष्मी जनार्दनः नारायणाय बाहू मे पातु लक्ष्मी गदाग्रजः नमः पार्श्वौ सदा पातु लक्ष्मी नन्दैकनन्दनः अंग आंग इंग इंग पातु वक्षो ओम लक्ष्मी त्रिपुरेश्वरः ओं ओं ह्रीं ह्रीं पातु कुक्षिं ह्रीं लक्ष्मी गरुडध्वजः ह्रीं ह्रीं ऐं ऐं पातु पृष्ठं हसः लक्ष्मी नरसिंहकः ओं अं अं अह पातु नाभिं ह्रीं लक्ष्मी विष्टरस्रवः कं खं गं घं गुदं पातु श्रीं लक्ष्मी कैटभान्तकः चम छम जम जम पातु शिष्णं लक्ष्मी लक्ष्मीश्वरः प्रभुः टम ठम डम डम कटिं पातु नारायणाय नायकः तम थम दम धम पातु चोरो नमो लक्ष्मी जगत्पतिः पम फम बम भम पातु जानू ओम ह्रीं लक्ष्मी चतुर्भुजः यं रंग लंग वंग पातु जंघे हसः लक्ष्मी गदाधरः शं सं सं हं पातु गुल्फौ ह्रीं श्रीं लक्ष्मी रथांगभृत लंक्षः पादौ सदा पातु मूलं लक्ष्मी सहस्रपात् ङं यं णं नं मं मे पातु लक्ष्मीशः सकलं वपुः इन्द्रो मां पूर्वतः पातु वह्निर्वह्नौ सदावतु यमो मां दक्षिणे पातु नैऋत्यां नैऋतिश्च मां वरुणः पश्चिमे व्यान्मां वायव्येवतु मां मरुत उत्तरे धनदः पायादेशान्यामीश्वरोऽवतु वज्रशक्ति दण्डखड्ग पायष्टि ध्वजाङ्किताः शशूलाः सर्वदा पान्तु दिगीषाः परमार्थदाः अनन्तः पात्वधो नित्यमूर्ध्वे ब्रह्मावताच्च मां दश दिक्षो सदा पातु लक्ष्मीनारायणः प्रभुः प्रभाते पातु मां विष्णुर्मध्याह्ने वासुदेवकः दामोदरोऽवतात् सायं निषादौ नरसिंहकः संकर्षणोऽर्धरात्रे व्यात् प्रभाते व्यात्रिविक्रमः अनिरुद्धः सर्वकालं विश्वक्सेनश्च सर्वतः रणे राजकुले द्युते विवादे शत्रुसङ्कटे ओम ह्रीं हसः श्रीं श्रीं मूलं लक्ष्मीनारायणोऽवतु
ॐ ॐ ॐ रणराजचौररिपुतः पायाच्च मां केशवः। ह्रीं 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 हः हा हसः हः हसौ वहनेर्वतान्माधवः। ह्रीं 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 जलपर्वताग्निभयतः पायादनन्तो विभुः। श्रीं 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 शशशाललं प्रतिदिनं लक्ष्मीधवः पातु माम्। इतीदं कवचं दिव्यं वज्रपञ्जरकाभिदं लक्ष्मीनारायणस्येष्टं चतुर्वर्गफलप्रदं सर्वसौभाग्यनिलयं सर्वसारस्वतप्रदं लक्ष्मीसंवननं तत्त्वं परमार्थरसायनं मन्त्रगर्भं जगत्सारं रहस्यं त्रिदिवोकसां दशवारं पठेद्रात्रौ रतान्ते वैष्णवोत्तमः। स्वप्ने वरप्रदं पश्ये लक्ष्मीनारायणं सुधीः त्रिसन्ध्यं यः पठे नित्यं कवचं मनमुखोदितं स याति परमं धाम वैष्णवं वैष्णवेश्वरः। महाचीनपदस्थोऽपि यः पठेदात्मचिन्तकः आनन्दपरितस्तूर्णं लभेद् मोक्षं स साधकः। गन्धाष्टकेन विलिखेद् द्रवभोर्जे जपन्मनो पीतसूत्रेण संवेष्ट्य सौवर्णेनाथ वेष्टयेत्। धारयेद् गुटिकां मूर्ध्नि लक्ष्मीनारायणं स्मरन् रणे रिपुन् विजित्याशु कल्याणी गृहिमाविशेत्। वन्ध्या वा काकवन्ध्या वा मृतवत्सा च याङ्गना सावधनीयान् कण्ठदेशे लभेत् पुत्राश्चिरायुषः। गुरुपदेशतो धृत्वा गुरुं ध्यात्वा मनुं जपन् वर्णलक्ष्य पुरश्चर्या फलमाप्नोति साधकः। बहुनोक्तेन किं देवी कवचस्यास्य पार्वती विनानेन न सिद्धिशान् मन्त्रस्यास्य महेश्वरी। सर्वागमरहस्याढ्यं तत्त्वा तत्त्वं परात्परम् अभक्ताय न दातव्यं कुचेलाय दुरात्मने दीक्षिताय कुलीनाय स्वशिष्याय महात्मने महाचीनपदस्थाय दातव्यं कवचोत्तमम् गुह्यं गोप्यं महादेवी लक्ष्मीनारायणप्रियम् वज्रपञ्जरकं वरम गोपनीयं स्वयोनिवत्। श्रीविष्णुकवचस्तोत्र शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं मेघश्यामं पीतकौशेयवासं श्रीवत्साङ्गं कौस्तुभोद्भासिताङ्गं पुण्योपेतं पुण्डरीकायताक्ष्यं विष्णुं वन्दे सर्वलोकैकनाथं सशङ्खचक्रं सकिरीटकुण्डलं सपीतवस्त्रं सरसीरुहेक्षणं सहारवक्षस्थलशोभिकौस्तुभं नमामि विष्णुं शिरसा चतुर्भुजम्। ओम पूर्वतो मां हरिः पातो पश्चात् श्रीः सदक्षिणे श्रीकृष्ण उत्तरे पातो श्रीगो विष्णुश्च सर्वशः ऊर्ध्वं मे नन्दिनी पातो अधस्ताशार्ङ्भृत सदा पादौ पातु सरोजाङ्गे अंगे पातु जनार्दनः जानुनी मे जगन्नाथः ऊरो पातु त्रिविक्रमः गुह्यं पातु हृषीकेशः पृष्ठं पातु ममाव्ययः पातु नाभिं ममानन्तः कुक्षिं राक्षसमर्दनः दामोदरो मे हृदयं वक्ष्यः पातु नृकेसरी करो मे कालियारातिः भुजौ भक्तार्तिभञ्जनः कण्ठं कालाम्बुदश्यामः स्कन्धौ मे कंसमर्दनः नारायणो मे व्यान्नासां कर्णो मे च प्रभञ्जनः कपालं पातु वैकुण्ठः जिह्वां पातु दयानिधिः आस्यं दशास्य हन्ताव्यात् नेत्रे मे पद्मलोचनः भ्रुवौ मे पातु भूमा च ललाटं मे सदाच्युतः मुखं मे पातु गोविन्दः शिखां गरुडवाहनः मां शेषसाये सर्वेभ्यो व्याधिभ्यो भक्तवत्सलः पिशाचाग्निज्वरेभ्यो माम् आपद्भ्यो वतु माधवः सर्वेभ्यो दुरितेभ्यश्च पातु मां पुरुषोत्तमः इदं श्रीविष्णुकवचं सर्वमङ्गलदायकं सर्वरोगप्रशमनं सर्वशत्रुविनाशनम् एवं जजापयत्काले स्यात्परश्चाक्षरं परं त्रिसन्ध्यं यः पठेत् शुद्धः सर्वत्र विजयी भवेत्। श्रीभुवनेश्वरी स्तोत्रम् रहस्यं पार्वतीनाथ वक्त्रात् श्रुत्वा च पार्वती
महादेवं महेशानमीशमाह महेश्वरी पार्वत्युवाच त्रिलोकेश जगन्नाथ देवदेव सदाशिव त्वत्प्रसादान् महादेव श्रुतं तन्त्रं पृथग्विधम् इदानीं वर्तते श्रद्धागमशास्त्रे ममेव हि यदि प्रसन्नो भगवन् बहुयपायं महोदयं नानातन्त्रे महादेव श्रुतं नानाविधं मतं कृतार्थास्मि कृतकार्यास्मि शङ्कर प्रसन्ने शङ्करे नाथ किं भयं जगति तले विनाश्यो प्रसादेन न सिद्ध्यति कदाचन इदानीं श्रोतुमिच्छामि भुवनाया रहस्यकम् श्रीशङ्कर उवाच शृणु देवी प्रवक्ष्यामि गुह्याद् गुह्यतरं परम् पठित्वा परमेशानि मन्त्रसिद्धिमवाप्नुयात् ॐ आद्या श्रीभुवना भव्या भवबन्धमोचनी नारायणी जगद्धात्री शिवा विश्वेश्वरी परा गान्धारी परमा विद्या जगन्मोहनकारिणी सुरेश्वरी जगन्माता विश्वमोहनकारिणी भुवनेशी महामाया देवेशी हरवल्लभा कराला विकटाकारा महाबीज स्वरूपिणी त्रिपुरेश्वरी त्रिलोकेशी दुर्गा त्रिभुवनेश्वरी माहेश्वरी विवाराध्या शिवपूज्या सुरेश्वरी नित्या च निर्मला देवी सर्वमंगलकारिणी सदाशिवप्रिया गौरी सर्वमंगलशोभिनी शिवदा सर्वसौभाग्यदायिनी मंगलात्मिका घोरदष्ट्रा करालास्या मधुमांसबलिप्रिया सर्वदुःखहरा चण्डी सर्वमंगलकारिणी पार्वती तारिणी देवी भीमा भयविनाशिनी त्रैलोक्य जननी तारा तारिणी तरुणाशमा भक्ति मुक्ति प्रदा भुक्ति प्रदा शंकर वल्लभा उमा गौरी प्रिया साध्वी प्रिया च वारुणा प्रिया भैरवी भैरवानंद दायिनी भैरवात्मिका ब्रह्म पूज्या च ब्रह्माणी रुद्राणी रुद्र पूजिता रुद्रेश्वरी रुद्ररूपा त्रिपुटा त्रिपुरामता वसुदानाथ रूपा च विश्वनाथ प्रपूजिता आनंद रूपिणी श्यामा रघुनाथ वरप्रदा आनंदार्णवमग्ना सा राजराजेश्वरी मता भवानी च भवानंद दायिनी भवगेहिनी सुरराजेश्वरी चंडी प्रचंडा घोरनादिनी घनश्यामा घनवती महाघन निदानिनी घोर जिह्वा देवेशी नगनंदिनी त्रैलोक्य मोहिनी विश्वमोहिनी विश्वरूपिणी षोडशी त्रिपुरा ब्रह्मदायिनी ब्रह्मदानघा इत्येतद् परमं ब्रह्म स्तोत्रं परम कारणं यः पठेत् परया भक्त्या जीवन मुक्तः स एव हि ब्रह्माद्या देवताः सर्वा मुनयस्तन्त्रकोविदाः पठित्वा परया भक्त्या ब्रह्म सिद्धिमवाप्नुयात् अधुना देवी वक्ष्यामि लक्ष्मी नारायणस्य ते कवचं मन्त्रगर्भं च वज्रपञ्जरकाख्यया श्रीवज्रपञ्जरं नाम कवचं परमाद्भुतं रहस्यं सर्वदेवानां साधकानां विशेषतः यं धृत्वा भगवान् देवः प्रसीदति परः पुमान् यस्य धारणमात्रेण ब्रह्मा लोकपितामहः ईश्वरोऽहं शिवो भीमो वासवोऽपि दिवस्पतिः सूर्यस्तेजो निधिर्देवी चन्द्रमार्ताकेश्वरः वायुश्च बलवान् लोके वरुणो यादसाम्पतिः कुबेरोऽपि धनाध्यक्षो धर्मराजो यमः स्मृतः यं धृत्वा सहसा विष्णुः संहरिष्यति दानवान् जघान रावणादीश्च किं वक्ष्येऽहमतः परम् कवचस्यास्य शुभगे कथितोऽयं मुनिः शिवः त्रिष्टुभ छन्दो देवता च लक्ष्मीनारायणो मतः रमा बीजं पराशक्तिस्तारं कीलकमीश्वरी भोगापवर्गसिद्ध्यर्थं विनियोग इति स्मृतः ॐ अस्य श्रीलक्ष्मीनारायणकवचस्य शिवहरिषिः त्रिष्टुभछन्दः श्रीलक्ष्मीनारायण देवता श्रीं बीजं ह्रीं शक्तिः ॐ कीलकम् भोगापवर्गसिद्ध्यर्थे पाठे विनियोगः पूर्णेन्दुवदनं पीतावसनं कमलासनं लक्ष्म्याश्रितं चतुरबाहुं लक्ष्मीनारायणं भजे ॐ वासुदेवोऽवतु मे मस्तकं शशिरोरुहम् ह्रीं ललाटं सदा पातु लक्ष्मी विष्णो समन्ततः
हसः नेत्रेवताल्लक्ष्मी गोविन्दो जगतां पतिः ह्रीं नासां सर्वदा पातु लक्ष्मी दामोदरः प्रभुः श्रीमुखं सततं पातु देवो लक्ष्मी त्रिविक्रमः लक्ष्मीकण्ठं सदा पातु देवो लक्ष्मी जनार्दनः नारायणाय बाहू मे पातु लक्ष्मी गदाग्रजः नमः पार्श्वौ सदा पातु लक्ष्मी नन्दैकनन्दनः अं आं इं इं पातु वक्षो ओं लक्ष्मी त्रिपुरेश्वरः ओं ओं ह्रीं ह्रीं पातु कुक्षिं ह्रीं लक्ष्मी गरुडध्वजः ह्रीं ह्रीं ऐं ऐं पातु पृष्ठं हसः लक्ष्मी नरसिंहकः ओं अं अं अः पातु नाभिं ह्रीं लक्ष्मी विष्टरस्रवः कं खं गं घं गुदं पातु श्रीं लक्ष्मी कैटभान्तकः चम छम जम जम पातु शिष्णं लक्ष्मी लक्ष्मीश्वरः प्रभुः टम ठम डम डम कटिं पातु नारायणाय नायकः तम थम दम धम पातु चोरो नमो लक्ष्मी जगत्पतिः पम फम बम भम पातु जानू ओं ह्रीं लक्ष्मी चतुर्भुजः यं रंग लंग वंग पातु जंघे हसः लक्ष्मी गदाधरः शं सं सं हं पातु गुल्फौ ह्रीं श्रीं लक्ष्मी रथांगभृत लंक्षः पादौ सदा पातु मूलं लक्ष्मी सहस्रपात् ङं यं णं नं मं मे पातु लक्ष्मीशः सकलं वपुः इन्द्रो मां पूर्वतः पातु वह्निर्वह्नौ सदावतु यमो मां दक्षिणे पातु नैऋत्यां नैऋतिश्च मां वरुणः पश्चिमे व्यान्मां वायव्येवतु मां मरुत उत्तरे धनदः पायादेशान्यामीश्वरोऽवतु वज्रशक्ति दण्डखड्ग पायष्टि ध्वजाङ्किताः शशूलाः सर्वदा पान्तु दिगीषाः परमार्थदाः अनन्तः पात्वधो नित्यमूर्ध्वे ब्रह्मावताच्च मां दश दिक्षु सदा पातु लक्ष्मीनारायणः प्रभुः प्रभाते पातु मां विष्णुर्मध्याह्ने वासुदेवकः दामोदरोऽवतात् सायं निषादौ नरसिंहकः सङ्कर्षणोऽर्धरात्रेव्यात् प्रभाते व्यात्रिविक्रमः अनिरुद्धः सर्वकालं विश्वक्सेनश्च सर्वतः रणे राजकुले द्युते विवादे शत्रुसङ्कटे ॐ ह्रीं हसः ह्रीं श्रीं मूलं लक्ष्मीनारायणोऽवतु ॐ ॐ ॐ रणराजचौररिपुतः पायाच्च मां केशवः ह्रीं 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 हः हा हसः हः हसौ वहनेर्वतान्माधवः ह्रीं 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 जलपर्वताग्निभयतः पायादनन्तो विभुः श्रीं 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 शशशाललं प्रतिदिनं लक्ष्मीधवः पातु माम् इतीदं कवचं दिव्यं वज्रपञ्जरकाभिदं लक्ष्मीनारायणश्रेष्ठं चतुर्वर्गफलप्रदं सर्वसौभाग्यनिलयं सर्वसारस्वतप्रदं लक्ष्मीसंवननं तत्त्वं परमार्थरसायनं मन्त्रगर्भं जगत्सारं रहस्यं त्रिदिवोकसां दशवारं पठेद्रात्रौ रतान्ते वैष्णवोत्तमः स्वप्ने वरप्रदं पश्ये लक्ष्मीनारायणं सुधीः त्रिसन्ध्यं यः पठे नित्यं कवचं मनमुखोदितं स याति परमं धाम वैष्णवं वैष्णवेश्वरः महाचीनपदस्थोऽपि यः पठेदात्मचिन्तकः आनन्दपरितस्तूर्णं लभेद्मोक्षं स साधकः गन्धाष्टकेन विलिखेद् द्रवभोर्जे जपन्मनो पीतसूत्रेण संवेष्ट्य सौवर्णेनाथ वेष्टयेत् धारयेद् गुटिकां मूर्ध्नि लक्ष्मीनारायणं स्मरन् रणे रिपुन् विजित्याशु कल्याणी गृहिमाविशेत् वन्ध्या वा काकवन्ध्या वा मृतवत्सा च याङ्गना साबध्नीयान् कण्ठदेशे लभेत् पुत्राश्चिरायुषः गुरुपदे शतो धृत्वा गुरुं ध्यात्वा मनुं जपन् वर्णलक्ष्य पुरश्चर्या फलमाप्नोति साधकः बहुनोक्तेन किं देवी कवचस्यास्य पार्वती विनानेन न सिद्धिशान् मन्त्रस्यास्य महेश्वरी सर्वागमरहस्याढ्यं तत्त्वा तत्त्वं परात्परम् अभक्ताय न दातव्यं कुचेलाय दुरात्मने दीक्षिताय कुलीनाय स्वशिष्याय महात्मने महाचीनपदस्थाय दातव्यं कवचोत्तमम् गुह्यं गोप्यं महादेवी लक्ष्मीनारायणप्रियम्
वज्रपञ्जरकं वर्म गोपनीयं स्वयोनिवत्। श्रीविष्णुकवचस्तोत्र। शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं। विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं। लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं। वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं। मेघश्यामं पीतकौशेयवासं श्रीवत्सांगं कौस्तुभोद्भासितांगं। पुण्योपेतं पुण्डरीकायताक्ष्यं विष्णुं वन्दे सर्वलोकैकनाथं। सशङ्खचक्रं सकिरीटकुण्डलं सपीतवस्त्रं सरसीरुहेक्षणं। सहारवक्षस्थलशोभिकौस्तुभं नमामि विष्णुं शिरसा चतुर्भुजम्। ॐ पूर्वतो मां हरिः पातु पश्चात् श्रीः सदक्षिणे। श्रीकृष्ण उत्तरे पातु श्रीगोविष्णुश्च सर्वशः। ऊर्ध्वं मे नन्दिनी पातु अधस्ताशार्ङ्भृत सदा। पादौ पातु सरोजाङ्गे अङ्गे पातु जनार्दनः। जानुनी मे जगन्नाथः ऊरो पातु त्रिविक्रमः। गुह्यं पातु हृषीकेशः पृष्ठं पातु ममाव्ययः। पातु नाभिं ममानन्तः कुक्षिं राक्षसमर्दनः। दामोदरो मे हृदयं वक्ष्यः पातु नृकेसरी। करो मे कालियारातिः भुजौ भक्तार्तिभञ्जनः। कंठं कालाम्बुदश्यामः स्कन्धौ मे कंसमर्दनः। नारायणो मे व्यान्नासां कर्णो मे च प्रभञ्जनः। कपालं पातु वैकुण्ठः जिह्वां पातु दयानिधिः। आस्यं दशास्य हन्ताव्यात् नेत्रे मे पद्मलोचनः। भ्रुवौ मे पातु भूमा च ललाटं मे सदाच्युतः। मुखं मे पातु गोविन्दः शिखां गरुडवाहनः। मां शेषसाये सर्वेभ्यो व्याधिभ्यो भक्तवत्सलः। पिशाचाग्निज्वरेभ्यो माम् आपद्भ्यो वतु माधवः। सर्वेभ्यो दुरितेभ्यश्च पातु मां पुरुषोत्तमः। इदं श्रीविष्णुकवचं सर्वमङ्गलदायकं सर्वरोगप्रशमनं सर्वशत्रुविनाशनम्। एवं जजापयत्काले स्यात्परश्चाक्षरं परं। त्रिसन्ध्यं यः पठेत् शुद्धः सर्वत्र विजयी भवेत्। श्रीभुवनेश्वरी स्तोत्रम्। रहस्यं पार्वतीनाथ वक्त्रात् श्रुत्वा च पार्वती। महादेवं महेशानमीशमाह महेश्वरी। पार्वत्युवाच त्रिलोकेश जगन्नाथ देवदेव सदाशिव। त्वत्प्रसादान् महादेव श्रुतं तन्त्रं पृथग्विधम्। इदानीं वर्तते श्रद्धागमशास्त्रे ममेव हि। यदि प्रसन्नो भगवन् बहुयपायं महोदयं। नानातन्त्रे महादेव श्रुतं नानाविधं मतम्। कृतार्थास्मि कृतार्थास्मि कृतकार्यास्मि शङ्कर। प्रसन्ने शङ्करे नाथ किं भयं जगति तले। विनाश्यो प्रसादेन न सिद्ध्यति कदाचन। इदानीं श्रोतुमिच्छामि भुवनाया रहस्यकम्। श्रीशङ्कर उवाच शृणु देवी प्रवक्ष्यामि गुह्याद् गुह्यतरं परम्। पठित्वा परमेशानि मन्त्रसिद्धिमवाप्नुयात्। ॐ आद्या श्रीभुवना भव्या भवबन्धमोचनी। नारायणी जगद्धात्री शिवा विश्वेश्वरी परा। गान्धारी परमा विद्या जगन्मोहनकारिणी। सुरेश्वरी जगन्माता विश्वमोहनकारिणी। भुवनेशी महामाया देवेशी हरवल्लभा। कराला विकटाकारा महाबीज स्वरूपिणी। त्रिपुरेश्वरी त्रिलोकेशी दुर्गा त्रिभुवनेश्वरी। माहेश्वरी विवाराध्या शिवपूज्या सुरेश्वरी। नित्या च निर्मला देवी सर्वमंगलकारिणी। सदाशिवप्रिया गौरी सर्वमंगलशोभिनी। शिवदा सर्वसौभाग्यदायिनी मंगलात्मिका। घोरदंष्ट्रा करालास्या मधुमांसबलिप्रिया। सर्वदुःखहरा चण्डी सर्वमंगलकारिणी। पार्वती तारिणी देवी भीमा भयविनाशिनी। त्रैलोक्यजननी तारा तारिणी तरुणाशमा। भक्ति मुक्ति प्रदा भुक्ति प्रदा शंकर वल्लभा। उमा गौरी प्रिया साध्वी प्रिया च वारुणा प्रिया। भैरवी भैरवानंद दायिनी भैरवात्मिका। ब्रह्म पूज्या च ब्रह्माणी रुद्राणी रुद्रपूजिता। रुद्रेश्वरी रुद्ररूपा त्रिपुटा त्रिपुरामता। वसुदानाथ रूपा च विश्वनाथ प्रपूजिता। आनंद रूपिणी श्यामा रघुनाथ वरप्रदा।
आनन्दार्णवमग्नासा राजराजेश्वरी मता भवानी च भवानन्ददायिनी भवगेहिनी सुरराजेश्वरी चण्डे प्रचण्डा घोरनादिनी घनश्यामा घनवते महाघननिदानिनी घोरजिह्वा देवेशी नगनन्दिनी त्रैलोक्यमोहिनी विश्वमोहिनी विश्वरूपिणी षोडशी त्रिपुरा ब्रह्मदायिनी ब्रह्मदानघा इत्येतद् परमं ब्रह्म स्तोत्रं परम कारणं यः पठेत् परया भक्त्या जीवन मुक्तः स एव हि ब्रह्माद्या देवताः सर्वा मुनयस्तन्त्रकोविदाः पठित्वा परया भक्त्या ब्रह्म सिद्धिमवाप्नुयात् अधुना देवी वक्ष्यामि लक्ष्मी नारायणस्य ते कवचं मन्त्रगर्भं च वज्रपञ्जरकाख्यया श्रीवज्रपञ्जरं नाम कवचं परमाद्भुतं रहस्यं सर्वदेवानां साधकानां विशेषतः यं धृत्वा भगवान् देवः प्रसीदति परः पुमान् यस्य धारणमात्रेण ब्रह्मा लोकपितामहः ईश्वरोऽहं शिवो भीमो वासवोऽपि दिवस्पतिः सूर्यस्तेजो निधिर्देवी चन्द्रमार्ताकेश्वरः वायुश्च बलवान् लोके वरुणो यादसाम्पतिः कुबेरोऽपि धनाध्यक्षो धर्मराजो यमः स्मृतः यं धृत्वा सहसा विष्णुः संहरिष्यति दानवान् जघान रावणादीश्च किं वक्ष्येऽहमतः परम् कवचस्यास्य शुभगे कथितोऽयं मुनिः शिवः त्रिष्टुप् छन्दो देवता च लक्ष्मीनारायणो मतः रमा बीजं पराशक्तिस्तारं कीलकमीश्वरी भोगापवर्गसिद्ध्यर्थं विनियोग इति स्मृतः ॐ अस्य श्रीलक्ष्मीनारायणकवचस्य शिवहरिषिः त्रिष्टुप् छन्दः श्रीलक्ष्मीनारायण देवता श्रीं बीजं ह्रीं शक्तिः ॐ कीलकं भोगापवर्गसिद्ध्यर्थे पाठे विनियोगः पूर्णेन्दुवदनं पीतावसनं कमलासनं लक्ष्म्याश्रितं चतुरबाहुं लक्ष्मीनारायणं भजे ॐ वासुदेवोऽवतु मे मस्तकं शशिरोरुहं ह्रीं ललाटं सदा पातु लक्ष्मी विष्णो समन्ततः हसः नेत्रेवताल्लक्ष्मी गोविन्दो जगतां पतिः ह्रीं नासां सर्वदा पातु लक्ष्मी दामोदरः प्रभुः श्रीं मुखं सततं पातु देवो लक्ष्मी त्रिविक्रमः लक्ष्मीकण्ठं सदा पातु देवो लक्ष्मी जनार्दनः नारायणाय बाहू मे पातु लक्ष्मी गदाग्रजः नमः पार्श्वौ सदा पातु लक्ष्मी नन्दैकनन्दनः अं आं इं इं पातु वक्षो ॐ लक्ष्मी त्रिपुरेश्वरः ॐ ॐ ह्रीं ह्रीं पातु कुक्षिं ह्रीं लक्ष्मी गरुडध्वजः ह्रीं ह्रीं ऐं ऐं पातु पृष्ठं हसः लक्ष्मी नरसिंहकः ॐ अं अं अः पातु नाभिं ह्रीं लक्ष्मी विष्टरस्रवः कं खं गं घं गुदं पातु श्रीं लक्ष्मी कैटभान्तकः चम छम जम जम पातु शिष्णं लक्ष्मी लक्ष्मीश्वरः प्रभुः टम ठम डम डम कटिं पातु नारायणाय नायकः तम थम दम धम पातु चोरो नमो लक्ष्मी जगत्पतिः पम फम बम भम पातु जानू ॐ ह्रीं लक्ष्मी चतुर्भुजः यं रंग लंग वंग पातु जंघे हसः लक्ष्मी गदाधरः शं सं सं हं पातु गुल्फौ ह्रीं श्रीं लक्ष्मी रथांगभृत लंक्षः पादौ सदा पातु मूलं लक्ष्मी सहस्रपात् ङं यं णं नं मं मे पातु लक्ष्मीशः सकलं वपुः इन्द्रो मां पूर्वतः पातु वह्निर्वह्नौ सदावतु यमो मां दक्षिणे पातु नैऋत्यां नैऋतिश्च मां वरुणः पश्चिमे व्यान्मां वायव्येवतु मां मरुत उत्तरे धनदः पायादेशान्यामीश्वरोऽवतु वज्रशक्ति दण्डखड्ग पायष्टि प्रजाङ्किताः शशूलाः सर्वदा पान्तु दिगीषाः परमार्थदाः अनन्तः पात्वधो नित्यमूर्ध्वे ब्रह्मावताच्च मां दश दिक्षो सदा पातु लक्ष्मीनारायणः प्रभुः
प्रभाते पातु मां विष्णुर्मध्याह्ने वासुदेवकः दामोदरोऽवतात् सायं निषादौ नरसिंहकः संकर्षणोऽर्धरात्रे व्यात् प्रभाते व्यात्रिविक्रमः अनिरुद्धः सर्वकालं विश्वक्सेनश्च सर्वतः रणे राजकुले द्युते विवादे शत्रुसङ्कटे ॐ ह्रीं हसः ह्रीं श्रीं मूलं लक्ष्मीनारायणोऽवतु ॐ ॐ ॐ रणराजचौररिपुतः पायाच्च मां केशवः ह्रीं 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 हः हा हसः हः हसौ वहनेर्वतान्माधवः ह्रीं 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 जलपर्वताग्निभयतः पायादनन्तो विभुः श्रीं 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 शशशाललं प्रतिदिनं लक्ष्मीधवः पातु माम् इतीदं कवचं दिव्यं वज्रपञ्जरकाभिदं लक्ष्मीनारायणश्रेष्ठं चतुर्वर्गफलप्रदं सर्वसौभाग्यनिलयं सर्वसारस्वतप्रदं लक्ष्मीसंवननं तत्त्वं परमार्थरसायनं मन्त्रगर्भं जगत्सारं रहस्यं त्रिदिवोकसां दशवारं पठेद्रात्रौ रतान्ते वैष्णवोत्तमः स्वप्ने वरप्रदं पश्ये लक्ष्मीनारायणं सुधीः त्रिसन्ध्यं यः पठे नित्यं कवचं मनमुखोदितं स याति परमं धाम वैष्णवं वैष्णवेश्वरः महाचीनपदस्थोऽपि यः पठेदात्मचिन्तकः आनन्दपरितस्तूर्णं लभेद् मोक्षं स साधकः गन्धाष्टकेन विलिखेद् द्रवभोर्जे जपन्मनो पीतसूत्रेण संवेष्ट्य सौवर्णेनाथ वेष्टयेत् धारयेद् गुटिकां मूर्ध्नि लक्ष्मीनारायणं स्मरन् रणे रिपुन् विजित्याशु कल्याणी गृहिमाविशेत् वन्ध्या वा काकवन्ध्या वा मृतवत्सा च याङ्गना सावधनीयान् कण्ठदेशे लभेत् पुत्राश्चिरायुषः गुरुपदे शतो धृत्वा गुरुं ध्यात्वा मनुं जपन् वर्णलक्ष्य पुरश्चर्या फलमाप्नोति साधकः बहुनोक्तेन किं देवी कवचस्यास्य पार्वती विनानेन न सिद्धिशान् मन्त्रस्यास्य महेश्वरी सर्वागमरहस्याढ्यं तत्त्वा तत्त्वं परात्परम् अभक्ताय न दातव्यं कुचेलाय दुरात्मने दीक्षिताय कुलीनाय स्वशिष्याय महात्मने महाचीनपदस्थाय दातव्यं कवचोत्तमम् गुह्यं गोप्यं महादेवी लक्ष्मीनारायणप्रियं वज्रपञ्जरकं वरम गोपनीयं स्वयोनिवत् श्रीविष्णुकवचस्तोत्र शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं मेघश्यामं पीतकौशेयवासं श्रीवत्साङ्गं कौस्तुभोद्भासिताङ्गं पुण्योपेतं पुण्डरीकायताक्ष्यं विष्णुं वन्दे सर्वलोकैकनाथं सशङ्खचक्रं सकिरीटकुण्डलं सपीतवस्त्रं सरसीरुहेक्षणं सहारवक्षस्थलशोभिकौस्तुभं नमामि विष्णुं शिरसा चतुर्भुजम् ॐ पूर्वतो मां हरिः पातु पश्चात् श्रीः सदक्षिणे श्रीकृष्ण उत्तरे पातु श्रीगोविष्णुश्च सर्वशः ऊर्ध्वं मे नन्दिनी पातु अधस्ता शार्ङ्भृत सदा पादौ पातु सरोजाङ्गे अङ्गे पातु जनार्दनः जानुनी मे जगन्नाथः ऊरो पातु त्रिविक्रमः गुह्यं पातु हृषीकेशः पृष्ठं पातु ममाव्ययः पातु नाभिं ममानन्तः कुक्षिं राक्षसमर्दनः दामोदरो मे हृदयं वक्ष्यः पातु नृकेसरी करो मे कालियारातिः भुजौ भक्तार्तिभञ्जनः कण्ठं कालाम्बुदश्यामः स्कन्धौ मे कंसमर्दनः नारायणो मे व्यान्नासां कर्णो मे च प्रभञ्जनः कपालं पातु वैकुण्ठः जिह्वां पातु दयानिधिः आस्यं दशास्य हन्ताव्यात् नेत्रे मे पद्मलोचनः भ्रुवौ मे पातु भूमा च ललाटं मे सदाच्युतः मुखं मे पातु गोविन्दः शिखां गरुडवाहनः मां शेषसाये सर्वेभ्यो व्याधिभ्यो भक्तवत्सलः पिशाचाग्निज्वरेभ्यो माम् आपद्भ्यो वतु माधवः सर्वेभ्यो दुरितेभ्यश्च पातु मां पुरुषोत्तमः
इदं श्रीविष्णुकवचं सर्वमङ्गलदायकं सर्वरोगप्रशमनं सर्वशत्रुविनाशनम् एवं जजापयत्काले स्यात्परश्चाक्षरं परं त्रिसन्ध्यं यः पठेत् शुद्धः सर्वत्र विजयी भवेत्। श्रीभुवनेश्वरी स्तोत्रम्। रहस्यं पार्वतीनाथ वक्त्रात् श्रुत्वा च पार्वती महादेवं महेशानमीशमाह महेश्वरी। पार्वत्युवाच त्रिलोकेश जगन्नाथ देवदेव सदाशिव त्वत्प्रसादान् महादेव श्रुतं तन्त्रं पृथग्विधम् इदानीं वर्तते श्रद्धागमशास्त्रे ममेव हि यदि प्रसन्नो भगवन् बहुयपायं महोदयं नानातन्त्रे महादेव श्रुतं नानाविधं मतं कृतार्थास्मि कृतकार्यास्मि शङ्कर प्रसन्ने शङ्करे नाथ किं भयं जगति तले विनाश्यो प्रसादेन न सिद्ध्यति कदाचन इदानीं श्रोतुमिच्छामि भुवनाया रहस्यकम्। श्रीशङ्कर उवाच शृणु देवी प्रवक्ष्यामि गुह्याद् गुह्यतरं परं पठित्वा परमेशानि मन्त्रसिद्धिमवाप्नुयात्। ॐ आद्या श्रीभुवना भव्या भवबन्धमोचनी नारायणी जगद्धात्री शिवा विश्वेश्वरी परा गान्धारी परमा विद्या जगन्मोहनकारिणी सुरेश्वरी जगन्माता विश्वमोहनकारिणी भुवनेशी महामाया देवेशी हरवल्लभा कराला विकटाकारा महाबीज स्वरूपिणी त्रिपुरेश्वरी त्रिलोकेशी दुर्गा त्रिभुवनेश्वरी माहेश्वरी विवाराध्या शिवपूज्या सुरेश्वरी नित्या च निर्मला देवी सर्वमंगलकारिणी सदाशिवप्रिया गौरी सर्वमंगलशोभिनी शिवदा सर्वसौभाग्यदायिनी मंगलात्मिका घोरदष्ट्रा करालास्या मधुमांसबलिप्रिया सर्वदुःखहरा चण्डी सर्वमंगलकारिणी पार्वती तारिणी देवी भीमा भयविनाशिनी त्रैलोक्यजननी तारा तारिणी तरुणाशमा भक्तिमुक्तिप्रदा भुक्तिप्रदा शङ्करवल्लभा उमा गौरी प्रिया साध्वी प्रिया च वारुणा प्रिया भैरवी भैरवानन्ददायिनी भैरवात्मिका ब्रह्मपूज्या च ब्रह्माणी रुद्राणी रुद्रपूजिता रुद्रेश्वरी रुद्ररूपा त्रिपुटा त्रिपुरामता वसुदानाथ रूपा च विश्वनाथ प्रपूजिता आनंदरूपिणी श्यामा रघुनाथ वरप्रदा आनंदार्णवमग्ना सा राजराजेश्वरी मता भवानी च भवानंददायिनी भवगेहिनी सुरराजेश्वरी चंडी प्रचंडा घोरनादिनी घनश्यामा घनवती महाघन निदानिनी घोरजिह्वा ललजिह्वा देवेशी नगनंदिनी त्रैलोक्यमोहिनी विश्वमोहिनी विश्वरूपिणी षोडशी त्रिपुरा ब्रह्मदायिनी ब्रह्मदानघा इत्येतद् परमं ब्रह्म स्तोत्रं परम कारणं यः पठेत् परया भक्त्या जीवन मुक्तः स एव हि ब्रह्माद्या देवताः सर्वा मुनयस्तन्त्रकोविदाः पठित्वा परया भक्त्या ब्रह्म सिद्धिमवाप्नुयात्। अधुना देवी वक्ष्यामि लक्ष्मी नारायणस्य ते कवचं मन्त्रगर्भं च वज्रपञ्जरकाख्यया श्रीवज्रपञ्जरं नाम कवचं परमाद्भुतं रहस्यं सर्वदेवानां साधकानां विशेषतः यं धृत्वा भगवान् देवः प्रसीदति परः पुमान् यस्य धारणमात्रेण ब्रह्मा लोकपितामहः ईश्वरोऽहं शिवो भीमो वासवोऽपि दिवस्पतिः सूर्यस्तेजो निधिर्देवी चन्द्रमार्ताकेश्वरः वायुश्च बलवान् लोके वरुणो यादसाम्पतिः कुबेरोऽपि धनाध्यक्षो धर्मराजो यमः स्मृतः यं धृत्वा सहसा विष्णुः संहरिष्यति दानवान् जघान रावणादीश्च किं वक्ष्येऽहमतः परम् कवचस्यास्य शुभगे कथितोऽयं मुनिः शिवः त्रिष्टुभ छन्दो देवता च लक्ष्मीनारायणो मतः रमा बीजं पराशक्तिस्तारं कीलकमीश्वरी भोगापवर्गसिद्ध्यर्थं विनियोग इति स्मृतः। ॐ अस्य श्रीलक्ष्मीनारायणकवचस्य शिवहरिषिः त्रिष्टुभ छन्दः श्रीलक्ष्मीनारायण देवता
श्रीं बीजं ह्रीं शक्तिः ॐ कीलकम् भोगापवर्गसिद्ध्यर्थे पाठे विनियोगः। पूर्णेन्दुवदनं पीतावसनं कमलासनं लक्ष्म्याश्रितं चतुरबाहुं लक्ष्मीनारायणं भजे। ॐ वासुदेवोऽवतु मे मस्तकं शशिरोरुहम्। ह्रीं ललाटं सदा पातु लक्ष्मी विष्णो समन्ततः। हसः नेत्रेवताल्लक्ष्मी गोविन्दो जगतां पतिः। ह्रीं नासां सर्वदा पातु लक्ष्मी दामोदरः प्रभुः। श्रीमुखं सततं पातु देवो लक्ष्मी त्रिविक्रमः। लक्ष्मीकण्ठं सदा पातु देवो लक्ष्मी जनार्दनः। नारायणाय बाहू मे पातु लक्ष्मी गदाग्रजः। नमः पार्श्वौ सदा पातु लक्ष्मी नन्दैकनन्दनः। अं आं इं इं पातु वक्षो ॐ लक्ष्मी त्रिपुरेश्वरः। ॐ ॐ ह्रीं ह्रीं पातु कुक्षिं ह्रीं लक्ष्मी गरुडध्वजः। ह्रीं ह्रीं ऐं ऐं पातु पृष्ठं हसः लक्ष्मी नरसिंहकः। ॐ अं अं अः पातु नाभिं ह्रीं लक्ष्मी विष्टरस्रवः। कं खं गं घं गुदं पातु श्रीं लक्ष्मी कैटभान्तकः। चम छम जम झम पातु शिष्णं लक्ष्मी लक्ष्मीश्वरः प्रभुः। टम ठम डम डम कटिं पातु नारायणाय नायकः। तम थम दम धम पातु चोरो नमो लक्ष्मी जगत्पतिः। पम फम बम भम पातु जानू ॐ ह्रीं लक्ष्मी चतुर्भुजः। यं रंग लंग वं पातु जंघे हसः लक्ष्मी गदाधरः। शं सं सं हं पातु गुल्फौ ह्रीं श्रीं लक्ष्मी रथांगभृत। लंक्षः पादौ सदा पातु मूलं लक्ष्मी सहस्रपात्। ङं यं णं नं मं मे पातु लक्ष्मीशः सकलं वपुः। इन्द्रो मां पूर्वतः पातु वह्निर्वह्नौ सदावतु। यमो मां दक्षिणे पातु नैऋत्यां नैऋतिश्च मां। वरुणः पश्चिमे व्यान्मां वायव्येवतु मां मरुत। उत्तरे धनदः पायादेशान्यामीश्वरोऽवतु। वज्रशक्ति दण्डखड्ग पायष्टि ध्वजाङ्किताः। शशूलाः सर्वदा पान्तु दिगीषाः परमार्थदाः। अनन्तः पात्वधो नित्यमूर्ध्वे ब्रह्मावताच्च माम्। दश दिक्षु सदा पातु लक्ष्मीनारायणः प्रभुः। प्रभाते पातु मां विष्णुर्मध्याह्ने वासुदेवकः। दामोदरोऽवतात् सायं निषादौ नरसिंहकः। सङ्कर्षणोऽर्धरात्रेव्यात् प्रभाते व्यात्रिविक्रमः। अनिरुद्धः सर्वकालं विश्वक्सेनश्च सर्वतः। रणे राजकुले द्युते विवादे शत्रुसङ्कटे। ॐ ह्रीं हसः ह्रीं श्रीं मूलं लक्ष्मीनारायणोऽवतु। ॐ ॐ ॐ रणराजचौररिपुतः पायाच्च मां केशवः। ह्रीं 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 हः हसः हः हसौ वहनेर्वतान्माधवः। ह्रीं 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 जलपर्वताग्निभयतः पायादनन्तो विभुः। श्रीं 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 शशशाललं प्रतिदिनं लक्ष्मीधवः पातु माम्। इतीदं कवचं दिव्यं वज्रपञ्जरकाभिदं। लक्ष्मीनारायणश्रेष्ठं चतुर्वर्गफलप्रदं। सर्वसौभाग्यनिलयं सर्वसारस्वतप्रदं। लक्ष्मीसंवननं तत्त्वं परमार्थरसायनं। मन्त्रगर्भं जगत्सारं रहस्यं त्रिदिवोकसां। दशवारं पठेद्रात्रौ रतान्ते वैष्णवोत्तमः। स्वप्ने वरप्रदं पश्ये लक्ष्मीनारायणं सुधीः। त्रिसन्ध्यं यः पठे नित्यं कवचं मनमुखोदितं। स याति परमं धाम वैष्णवं वैष्णवेश्वरः। महाचीनपदस्थोऽपि यः पठेदात्मचिन्तकः। आनन्दपरितस्तूर्णं लभेद् मोक्षं स साधकः। गन्धाष्टकेन विलिखेद् द्रवभोर्जे जपन्मनो। पीतसूत्रेण संवेष्ट्य सौवर्णेनाथ वेष्टयेत्। धारयेद् गुटिकां मूर्ध्नि लक्ष्मीनारायणं स्मरन्। रणे रिपुन् विजित्याशु कल्याणी गृहिमाविशेत्। वन्ध्या वा काकवन्ध्या वा मृतवत्सा च याङ्गना। सावधनीयान् कण्ठदेशे लभेत् पुत्राश्चिरायुषः। गुरुपदे शतो धृत्वा गुरुं ध्यात्वा मनुं जपन्। वर्णलक्ष्य पुरश्चर्या फलमाप्नोति साधकः। बहुनोक्तेन किं देवी कवचस्यास्य पार्वती।
विनानेन न सिद्धिशान् मन्त्रस्यास्य महेश्वरी सर्वागम रहस्याढ्यं तत्त्वा तत्त्वं परात्परम् अभक्ताय न दातव्यं कुचेलाय दुरात्मने दीक्षिताय कुलीनाय स्वशिष्याय महात्मने महाचीन पदस्थाय दातव्यं कवचोत्तमं गुह्यं गोप्यं महादेवी लक्ष्मी नारायण प्रियं वज्रपंजरकं वर्म गोपनीयं स्वयोनिवत श्री विष्णु कवच स्तोत्र शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं मेघश्यामं पीतकौशेयवासं श्रीवत्सांगं कौस्तुभोद्भासितांगं पुण्योपेतं पुण्डरीकायताक्ष्यं विष्णुं वन्दे सर्वलोकैकनाथं सशंखचक्रं सकिरीटकुण्डलं सपीतवस्त्रं सरसीरुहेक्षणं सहारवक्षस्थलशोभिकौस्तुभं नमामि विष्णुं शिरसा चतुर्भुजम् ॐ पूर्वतो मां हरिः पातु पश्चात् श्रीः सदक्षिणे श्रीकृष्ण उत्तरे पातु श्रीगोविष्णुश्च सर्वशः ऊर्ध्वं मे नन्दिनी पातु अधस्ताशार्ङ्भृत सदा पादौ पातु सरोजाङ्गे अङ्गे पातु जनार्दनः जानुनी मे जगन्नाथः ऊरो पातु त्रिविक्रमः गुह्यं पातु हृषीकेशः पृष्ठं पातु ममाव्ययः पातु नाभिं ममानन्तः कुक्षिं राक्षसमर्दनः दामोदरो मे हृदयं वक्ष्यः पातु नृकेसरी करो मे कालियारातिः भुजौ भक्तार्तिभञ्जनः कंठम कालाम्बुदश्यामः स्कन्धौ मे कंसमर्दनः नारायणो मे व्यान्नासां कर्णो मे च प्रभञ्जनः कपालं पातु वैकुण्ठः जिह्वां पातु दयानिधिः आस्यं दशास्य हन्ताव्यात् नेत्रे मे पद्मलोचनः भ्रुवौ मे पातु भूमा च ललाटं मे सदाच्युतः मुखं मे पातु गोविन्दः शिखां गरुडवाहनः मां शेषसाये सर्वेभ्यो व्याधिभ्यो भक्तवत्सलः पिशाचाग्निज्वरेभ्यो माम् आपद्भ्यो वतु माधवः सर्वेभ्यो दुरितेभ्यश्च पातु मां पुरुषोत्तमः इदं श्रीविष्णुकवचं सर्वमङ्गलदायकं सर्वरोगप्रशमनं सर्वशत्रुविनाशनम् एवं जजापयत्काले स्यात्परश्चाक्षरं परं त्रिसन्ध्यं यः पठेत् शुद्धः सर्वत्र विजयी भवेत्। श्रीभुवनेश्वरी स्तोत्रम् रहस्यं पार्वतीनाथ वक्त्रात् श्रुत्वा च पार्वती महादेवं महेशानमीशमाह महेश्वरी पार्वत्युवाच त्रिलोकेश जगन्नाथ देवदेव सदाशिव त्वत्प्रसादान् महादेव श्रुतं तन्त्रं पृथग्विधम् इदानीं वर्तते श्रद्धागमशास्त्रे ममेव हि यदि प्रसन्नो भगवन् बहुयपायं महोदयं नानातन्त्रे महादेव श्रुतं नानाविधं मतं कृतार्थास्मि कृतकार्यास्मि शङ्कर प्रसन्ने शङ्करे नाथ किं भयं जगति तले विनाश्यो प्रसादेन न सिद्ध्यति कदाचन इदानीं श्रोतुमिच्छामि भुवनाया रहस्यकम् श्रीशंकर उवाच शृणु देवी प्रवक्ष्यामि गुह्याद् गुह्यतरं परं पठित्वा परमेशानि मन्त्रसिद्धिमवाप्नुयात् ॐ आद्या श्रीभुवना भव्या भवबन्धमोचनी नारायणी जगद्धात्री शिवा विश्वेश्वरी परा गान्धारी परमा विद्या जगन्मोहनकारिणी सुरेश्वरी जगन्माता विश्वमोहनकारिणी भुवनेशी महामाया देवेशी हरवल्लभा कराला विकटाकारा महाबीज स्वरूपिणी त्रिपुरेश्वरी त्रिलोकेशी दुर्गा त्रिभुवनेश्वरी माहेश्वरी विवाराध्या शिवपूज्या सुरेश्वरी नित्या च निर्मला देवी सर्वमंगलकारिणी सदाशिवप्रिया गौरी सर्वमंगलशोभिनी शिवदा सर्वसौभाग्यदायिनी मंगलात्मिका घोरदंष्ट्रा करालास्या मधुमांसबलिप्रिया सर्वदुःखहरा चण्डी सर्वमंगलकारिणी पार्वती तारिणी देवी भीमा भयविनाशिनी
त्रैलोक्य जननी तारा तारिणी तरुणाशमा भक्ति मुक्ति प्रदा भुक्ति प्रदा शंकर वल्लभा उमा गौरी प्रिया साध्वी प्रिया च वारुणा प्रिया भैरवी भैरवानंद दागिनी भैरवात्मिका ब्रह्म पूज्या च ब्रह्माणी रुद्राणी रुद्र पूजिता रुद्रेश्वरी रुद्ररूपा त्रिपुटा त्रिपुरामता वसुदानाथ रूपा च विश्वनाथ प्रपूजिता आनंद रूपिणी श्यामा रघुनाथ वरप्रदा आनंदार्णवमग्ना सा राजराजेश्वरी मता भवानी च भवानंद दायिनी भवगेहिनी सुरराजेश्वरी चंडी प्रचंडा घोरनादिनी घनश्यामा घनवती महाघन निदानिनी घोर जिह्वा देवेशी नगनंदिनी त्रैलोक्य मोहिनी विश्वमोहिनी विश्वरूपिणी षोडशी त्रिपुरा ब्रह्मदायिनी ब्रह्मदानघा इत्येतद् परमं ब्रह्म स्तोत्रं परम कारणं यः पठेत् परया भक्त्या जीवन मुक्तः स एव हि ब्रह्माद्या देवताः सर्वा मुनयस्तंत्र कोविदाः पठित्वा परया भक्त्या ब्रह्म सिद्धिमवाप्नुयात्।